आज मैं हर आप मन बर लेके आए हौं बरबट्टी आलू के बहुत ही मजेदार से रेसिपी। अउ आज हमन एला बनाने वाले हन एकदम अलग तरीका से, जेकर स्वाद ला आप मन एक बार चखो ना, तेकर स्वाद ला आप मन भूल नहीं पाओ संगवारी हो। अउ एला आप मन रोटी, पराठा, चावल, ककरो भी साथ में खाओ ना, एहर सबके साथ काफी टेस्टी लगथे। त अब कभी जब भी आप मन ला बरबट्टी के भुजिया सब्जी बनाना होही, त आप मन एक बार ये तरीका ले जरूर ट्राई करके देखो, आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो, अउ आज बरबट्टी आलू के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर हमन ला चाहिए होही बरबट्टी। त इहाँ मैं हर देख सकत हो बरबट्टी ला ऐसे छोटे-छोटे टुकड़ा में काट ले हौं। एकर साइज ला आप मन अपन हिसाब से काट के ले सकत हो। एकरे साथ में आज हमन एला बनाने वाला हन आलू के साथ में। त इहाँ मैं हर दू ठी आलू ला ऐसे छोटे-छोटे टुकड़ा में काट ले हौं। एकरे साथ में ले हौं ये थोड़े से बारीक कटे प्याज। त बरबट्टी आलू बर हमन ला अत्ते ही चीज के जरूरत होही। एकरे साथ में अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली हमन कढ़ाई में डाल देबो 2 से 3 चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। अउ अब हमन एमा डाल देबो थोड़े से सरसों के दाना, अउ एला बढ़िया से फूटे देबो। एकरे साथ में डाल देबो थोड़े से जीरा, साथ में थोड़े से हरी मिर्ची। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। एकरे साथ में डाल देबो थोड़े से कूटे हुए लहसुन। त देख सकत हव, एला जब आप मन सब्जी में डालहू ना, त एकर ले आप मन के सब्जी में काफी अच्छा स्वाद आही। अउ अब हमन एमा डाल देबो प्याज अउ आलू ला, अउ एला बढ़िया से चम्मच चला लेबो। एकरे साथ में अब हमन ला एमा डाल देना है बरबट्टी ला। हमन बढ़िया से मीडियम आंच म भूंज लेबो। त आज मैं हर आप मन ला बरबट्टी अउ आलू के मसालेदार साग बनाए बर बतात हौं, जेकर ले एकर स्वाद ला आप मन चखहू ना त भूल नहीं पाहू संगवारी हो। अउ हमेशा आप मन बरबट्टी आलू ला इही तरीका ले बनाना पसंद करहू। त एकर पहले भी मोर चैनल म बहुत सारा वेज नॉन वेज दोनों तरह के रेसिपी अपलोड हे, आप मन ला जेकर भी रेसिपी देखना होही आप मन जाके देख सकत हव। त सब्जी ला भूंजत मोला 8 से 10 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हव, सबो सब्जी मन काफी अच्छा से भुंजा चुके हे। हमन ला भुजिया सब्जी बर एमन सब ला इसने ही भूंज के तैयार करना हे। त अब हमन एमा डाल देबो आधा बारीक कटे टमाटर। टमाटर के मात्रा ला हमन ला कम ही रखना हे संगवारी हो। एकरे साथ में डाल देबो थोड़े से हल्दी पाउडर, साथ में थोड़े से लाल मिर्च पाउडर, एकरे साथ में स्वाद अनुसार नमक, साथ में 1 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर डाल के एमन सब ला हमन ऐसे ऊपर म रख देबो। अभी हमन ला एमा चम्मच वगैरह ज्यादा नहीं चलाना हे संगवारी हो, एला हमन ला ढक के कम आंच म बढ़िया से पके देना हे। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, टमाटर जो है काफी अच्छा से गल चुके हे। त अब हमन एमन सब ला बढ़िया से मिला लेबो। त ये सब्जी ला देख के तो मोला अभी ले लालच आत हे, अउ एहर काफी टेस्टी बन के तैयार होए संगवारी हो। एला आप मन कोई भी रोटी, चावल, पराठा सबके साथ में खाहू ना, एहर सबके साथ में काफी टेस्टी लगथे। त एला हमन ला 3 से 4 मिनट बर इसने ही कम आंच म ढक ढक के भूंजना हे संगवारी हो। त पूरा सब्जी ला बने म 10 से 15 मिनट के समय लगिस हे, अउ आप मन देख सकत हव, हमन के सब्जी जो हे बन के तैयार हे। त ये लो, हमर गरमा गरम बरबट्टी आलू के मसालेदार साग बन के तैयार हे। बढ़िया बने न संगवारी हो? त एक बार आप मन बरबट्टी आलू ला ये तरीका ले जरूर बना के देखो, आप मन ला एहर काफी ज्यादा पसंद आही। अउ एला आप मन ककरो भी साथ खाओ ना, एहर सबके साथ काफी टेस्टी लगथे। त बनाओ फिर आप मन भी एक बार ये तरीका ले बरबट्टी आलू के सब्जी ला। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।